जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथंव। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं, ओकर अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी म बोलथन यूज ऑफ ब्रैकेट्स। ओकर आज हमन ला उदाहरण क्रमांक 16 ला हल करना है। तो आओ उदाहरण क्रमांक 16 ला देखव, है ना। ये हमन ला कुछ व्यंजक दिए है, ठीक है, वो कोष्ठक के प्रयोग करे है। तो कोष्ठक ला हटाते हुए का करना है, एला हल करना है, ठीक है। तो मैं का करत हूँ, एला दू भाग म बांटत हूँ व्हाइट बोर्ड ला, ताकि जगह ह पुर जाए, ठीक। तो एक बार ए मेर हल लिख लव आप मन। हल लिखे के बाद एक बार प्रश्न ला मैं अउ लिखत हूँ। प्रश्न ला दोबारा लिखना उत्तर लिखे के सही तरीका माने जाथे। ठीक, ये लिखा गे। अब एला हल करो तो देखो, सबसे पहली कोष्ठक हल करे के नियम कहिथे कि आप मन ला रेखा कोष्ठक हल करना है, लेकिन एमा रेखा कोष्ठक नहीं दे, ठीक है। तो रेखा कोष्ठक के बाद छोटा वाला कोष्ठक ला हल करना है। मतलब सबसे पहली ये वाला जो कोष्ठक दिखत है आप मन ला, येला हटाए ला पड़ही, ठीक है। तो ओकर अंदर जो क्रिया होही, जो ऋण के घटाए वाला क्रिया होवत हे, वोला हमन ला करना है, ठीक है। तो आओ एला करथन। तो 3/4 धन, ये मंझला कोष्ठक 1/2 ऋण, ठीक है। अब एमा देखो, ये ह का होही, एकर हर ह बराबर है, ठीक है, हर ह बराबर है, तो ओला एक बार लिख देबो, ठीक। अउ ये 2 म का होही, ये 1 ह इसे घट जही, ठीक। अब आगे ये 3/4 और ये धन और ये मंझला कोष्ठक ला लगाओ, 1/2 ऋण। ए मेर का हो सकत है, 2 म 1 घटही तो 2 ह धनात्मक है, 1 ह ऋणात्मक है, तो बड़े संख्या धनात्मक हवय तो धन के चिन्ह लगही, ठीक है। तो जब 2 म 1 घटी तो हमन ला मिलिच 1 और नीचे म का है, 3, ठीक। अब का करबो, ये वाला कोष्ठक ला हटाबो, मंझला ला, तो ओकर जो क्रिया होवत हे वोला देखव, ठीक। तो ये 3/4 और ये धन और ये सर्पाकार कोष्ठक आप मन लगा सकत हव। येला हल करे के दो ठो तरीका रहिथे, या तो आप मन कोई भी तरीका से हर ला बराबर कर लव, है ना, या फिर तिर्यक गुणा कर दव, ठीक है। ये मेर ले आप मन ला हम दो तरीका से हल करके देखाबो, ठीक है। तो जो पहला तरीका है, ये वाले जगह से आप मन ला दो तरीका से हल करके दिखाहूँ, ठीक। तो ए मेर ले होथे पहला तरीका शुरू। तो तिर्यक गुणा से हल करहूँ यदि, तो ये 3 के गुणा 1 मेर होही, ठीक है, 3 गुणा 1, फिर ये ऋण के चिन्ह लगही, 2 के गुणा ये 1 मेर होही, और नीचे वाला मन के गुणा आपस में हो जाही, ठीक है। अब ये 3/4 धन, ये 3 एकम 3, ऋण 2 एकम 2 और 2 तिया 6, ठीक। अब आगे देखो, आगे ये 3/4 के 3/4, ओकर बाद का हवय देखो, ये 3 म 2 घटही तो हमन ला कतका मिलही, 1, ठीक। धन 1 बटे कतका मिल जही हमन ला, 6 मिल जही, ठीक है। अब ए मेर भी आगे तिर्यक गुणा के विधि उपयोग कर सकत हव, तो 6 के गुणा 3 मेर होही, धन के चिन्ह है, फिर 4 के गुणा 1 मेर होही, ओकर बाद 6 के गुणा 4 मेर हो जही, ठीक है। 6 तिया 18, धन 4 एकम 4, और 6 चौक 24, ठीक है। अब 18 और 4 दोनों जोड़ो तो हो गए 22, और ये 22 बटे हो गए 24, ठीक है। अब एला का करो आप मन, छोटे संख्या के रूप में लाहा तो समान संख्या के भाग देल पड़ही। तो ऐसे कोई संख्या खोजव जेन हा ये दोनों ला भाग दे दे। तो दोनों सम हवय, तो 2 11 22 और 2 12 24, तो 11 बटे 12 ईच, ठीक। तो मेर 11 बटे जो 12 हरे, यही हा आप मन के आंसर हरे, ठीक है। और यही हा आप मन के उत्तर हरे, ठीक। तो ये होइच एक तरीका, ठीक। ये कौन से तरीका एमेर उपयोग हो हे, तिर्यक गुणा, ठीक। और ये मेर भी हमन करे हन एकर तिर्यक गुणा, ठीक। का होथे, एकर गुणा एकर से, एकर गुणा एकर से, नीचे वाला मन के आपस म गुणा हो जाथे, ठीक है। कई बार मैं कक्षा छठवीं जब आप मन ला पढ़ात रहे हूँ, तो भिन्न नामक जो पाठ रहिस हे, वो मा ये सब ला बहुत ही बारीकी से आप मन ला मैं पढ़ाए हूँ। यदि संगवारी हो, आप मन वीडियो ला देखे होहू, तो निश्चित रूप से आप मन ला यह समझ मा आइस होही, ठीक है। अब जो दूसरा तरीका हवय, ओला समझे के प्रयास करव। तो ये तिर्यक गुणा से आगे नहीं, उत्तर 11/12। अब जो हवय, वो तर्क विधि से कर लो कि ऐसे कुछ करो कि ओकर हर ला बराबर करना है। तो हर बराबर करे के दो ठो तरीका होथे, ठीक है। अब दो तरीका से एकर हर ला हमन बराबर कर सकत हन। तो देखो, पहला जो तरीका हवय, तो देखो, हर कैसे बराबर होही, ये मेर 2 हवय, ठीक है, ये मेर 3 हवय, तो 3 के गुणा एकर ऊपर नीचे में कर दो और 2 के गुणा एकर ऊपर नीचे में कर दो, ठीक है। तो 1 गुणा 3 और 2 गुणा 3, ठीक है, और ऋण के ऋण, और एती बर ए 2 वाला के 1 गुणा 2 और नीचे में भी 3 गुणा 2, ठीक है। तो एकर से अब का हो जही, 3/4 धन ये 3 एकम 3 और 2 तिया 6 और ये ऋण, ओकर बाद 2 एकम 2 और 3 दूनी 6, ठीक है। तो देखो, हर बराबर हो गए, 6 6 मिल गए ना। अब 6 6 मिल गए तो आगे हल करो, तो ये 3/4, ओकर बाद ये धन। तो अब देखो, हर बराबर है, तो एला एक बार लिख देबो, ठीक है। और ये का है, 3 ऋण 2 हो जही। अब 3/4 धन, ये का हो जही, 3 में जब 2 घटही, 3 में जब 2 घटही तो हमर मेर मिलही 1 और ये 6 के 6, ठीक है। तो ये मेर ले आगे अउ हल करके दिखा रहे हूँ, ठीक है। तो इहू मेर आप मन चाहो तो हर ला बराबर कर सकत हो फिर से। तो का करो, एकर ऊपर नीचे में 6 के गुणा कर दो, तो 3 गुणित 6 और 4 गुणित 6, ठीक है। और एमा 4 के गुणा कर दो, 1 गुणित 4 एवं 6 गुणित 4, ठीक है। तो 6 तिया 18 हो गए और 4 छक्के 24 हो गए, ठीक है। धन यहाँ 4 एकम 4 हो गए और 6 चौके ह फिर 24 हो गए, ठीक है। अब आगे जब एला हल करहू तो 18, ये 24 के का है, हर बराबर है, 24 एक बार लिखा जही, और ये 18 धन 4 लिखाही, ओकर बाद 18 और 4 22 हो गए, और ये 24 के 24, ठीक है। अब फिर 2 11 22 और 2 12 24, तो 11/12 का होइस, एकर आंसर आगे, एकर उत्तर आगे, ठीक है। तो वही तरीका है, या छोटे अंक हवय तो आप मन का कर सकत हव, ओकर तिर्यक गुणा करके हल कर सकत हव, या फिर जैसे ए मेर 3 हवय तो ए ऊपर और नीचे में 3 के गुणा कर दव और एती बर 2 के ऊपर और नीचे में गुणा कर दव, ठीक है। ये प्रकार से आप मन देख सकत हव। तो का होगे, हर ह बराबर हो जाथे। ये मेर भी आप मन देख सकत हव, ये मेर 4 हवय तो ऊपर में भी और नीचे में भी ये 4 के गुणा होहे, और 6 हवय ये पार, तो ये पार भी हमन का करे हन, ऊपर और नीचे में 6 के गुणा कर देन। तो ये तरीका होथे संगवारी हो, ठीक है। कई प्रकार से हल किए जा सकत है गणित ला। तो आप मन ला जो भी तरीका अच्छा लगिस होही, चाहे आप मन तिर्यक गुणा ला समझ पाए होहा या फिर जो हर ला बराबर करे के तरीका होथे, वोकर से समझे होहू। तो जो भी आप मन ला समझ आइस होही, वो तरीका से आप मन बना सकत हव। तो ठीक है संगवारी हो, उम्मीद करत हूँ मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, आप मन के समझ में आइस हे। और यदि समझ में आए हे तो ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के गरीब और जरूरतमंद लइका मन तक आप मन पहुँचाए मा सहयोग दहा, ताकि हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका हा शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सके। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।